भाई अगर जिंदगी में कुछ करे के बा तो लोग के बात मन सुन, गाँव के लोग जौन कहता कौन बात मन सुन। कहा से कि वो लोग के बात सुनबत पूरा साम्राज्य दिख चाहिए तो कुछ नहीं कर सकता। ये बात तौन तार दिल कहता तौन करो। कहा से कि गाँव में एगो कल्चर चलेला लोकाला लोगवा का कर जितना बड़ा उतने में करो ना भाई। भाई के शादी करे को अपन शादी करे को तो लोग के चढ़ावला में खेत बाड़ी बेच के नाच बाजा बांध दो है कह कि लोगवा का कही ना करे। ऐसा कोनो बात नहीं कर जितना बड़ा उतने में रहो। गाँव देहात में बा लोग सेटरिंग वेटरिंग के काम करेला लोग खराब करेला मगर सेटरिंगे के ऐसा काम बा कि गरीब गुरबा जे नहीं पढ़ल लिखल जे कुछ नहीं जानत ओकरो के रोजी रोटी चलावेला सेटरिंग के काम इज्जत भी चलावेला बाहर में भी काम मिल जाए तारा गाँव में भी मिल जाए। हम तो वही काम के बहुत बढ़िया काम जाने नहीं भाई ठीक बा ना। तो मत कह लोगवा का कही लोगवा कुछ ना कही भाई काम कामे होला ठीक बा कोनो काम भाई। अब देखो गाँव के बहुत लड़का ऐसा बात हो हीरो बन के घुमा ओकरे कोई गाँव में काम करे भाई का कही लो अरे भाई का कही लो कुछ ना कही भाई तरह क्यों खर्ची देता है। ये बात बा भाई गाँव में सबसे प्रसिद्ध भाषा बा तार घर के लोग भी कहला लोग का कही ना कही तो लोग का कही लोग कुछ ना कही भाई लोग खर्ची ना दी तू अपना दिमाग में करो जौन तरह समझ आओ तो तौन करो ठीक बा ना। ये बात से तो लोग अगर सहमत हो तो वीडियो के शेयर करियो लो हमके फॉलो करियो लो मिला तनी अगला वीडियो में ठीक बा ना।